जय बोलो भाई, जय रे मायने कंजूसाई ना करो ना। जय तो बोलणी पड़ी। जागण बैठो जण जय बोलणी पड़ी, नहीं बैठो जण कईं को बोलणी पड़े। बैठी जिके ने लागी, जय हालो तो लागत आई थाने। अरे आई जिकी सफा फ्री रो काम है, एकदम सफा फोकट रो। हाँ, एक आने रो खर्चो कोनी, सगळे तन मन ऊं जय बोलो। बोलिए बाबू दशरथ महाराज की। हाँ, ये बोलो थे, कदा कदा होई ज कान है। जागण नखत बना लागे, खर्चो धणियां रो लागे। हाँ, आपां जय बोलता करड़ा होई क्यों भाई? हाँ। बोलिए पांडरी नाडी धाम की। माता बहना तो चश्मे की कोनी, एक ही जय को बोले। ए भाई, कुण फोड़ो देखे हमें? हाँ। बाकी जय बोले जिके री आज लागे, सफा फ्री रे माय। क्योंकि जय ना जगत रो है, ये ना यश रो है, जगत में रेवे जिको जय जयकार करे। तो म्हारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया कहता ज्यां के आ 6.5 री सुर री छावली है, तार दी। हाँ। पाणी खाई की तो है कोनी, पण वाह, ठीक है। बार आगे रेवता रा झींझां बजावता जण। बस अठे ई मंच ताईं पहुंचावण वाला महाराज री, गुरुदेव रो ही आशीर्वाद हो। और आज भी आशीर्वाद बांरो ही है। अरे नथु सिंह जी रे हगळा ही भगत ऊभा है, बाकी नखत बना री कृपा है भक्तों। तो किसी प्रकार नखत बना रे आगे अरदास करे और कांई धणी रे आगे गुणगान करे और कांई बातां बणे देखो। आछो रमग रो समावणो, जठे आलम दुनिया आवे। हे जठे सिद्धां रो ब्राजणो, धणी म्हारा पृथ्वी परचा परवाड़े। अरे धोरे वाली धरती रे बना रे धूंधलिए दोरावे। अरे काली नागण डोले। अरे काली नागण डोले। अरे मुझ में करना बरे। अरे। 16 किने दावे रे, बाळूड़े ने दावे प्यारा। अरे बाळूड़े ने दावे वो, 16 किने दावे वो, अरे नखत बना ने दावे प्यारा। अरे दुख मिट जावे। अरे कसक कोई नहीं रवे वो। अरे धोरां री धरती रा गणपति देवता रे बना। अरे धोरां री धरती रा देवता रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की। सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोले भगवत सिंह महाराज की, बोलो पांडरी नाडी धाम की, जगदम्बे मात की, बोलो मात पिता गुरुदेव की जय हो। हमें पांच भजन होया।